यदि आप हमारे चैनल के सभी गाने को पसंद करते हैं तो डीडी प्रोडक्शन हाउस के यूट्यूब चैनल को लाल बटन दबा के सब्सक्राइब करें और घंटी के निशान को जरूर दबाएं। Presented by DD Production House, घरे आइल सरस्वती माई सब खुशी मनावता। घरे आइल सरस्वती माई सब खुशी मनावता। खुशी मनावता ए माई सब खुशी मनावता। घरे आइल सरस्वती माई सब खुशी मनावता। घरे आइल सरस्वती माई सब खुशी मनावता। DJ Sumit Satish, DJ Sumit Satish, DJ Sumit हे की कोमल मैया मोर इहे बसगरो सोरे भाई इहे बसगरो सो। हे की कोमल मैया मोर इहे बसगरो सोरे भाई इहे बसगरो सो। तो साल में एक बार आवे हमर माई सब खुशी मनावता। घरे अइले सरस्वती माई सब खुशी मनावता। DJ Sumit Satish, DJ Sumit Satish, DJ Sumit Satish, कहिले बा हंस के सवारी सुनेलु सबके लाचारी ए माई सुनेलु सबके लाचारी। कहिले बा हंस के सवारी सुनेलु सबके लाचारी ए माई सुनेलु सबके लाचारी। तो देख के खुश होई सब माई सब खुशी मनावता। घरे आइल सरस्वती माई सब खुशी मनावता। DJ Sumit Satish, DJ Sumit Satish, DJ Sumit Satish, कबो देहला नहीं सुख सब दिन दुखावे के दुखे माई सब दिन दुखावे के दुख। कबो देहला नहीं सुख सब दिन दुखावे के दुखे माई सब दिन दुखावे के दुख। अब्दुल दीपक तबाही दशरथ दीवाना गा के सुनावता। घरे आइल सरस्वती माई सब खुशी मनावता। खुशी मनावता ए माई सब खुशी मनावता। घरे आइल हमर माई सब खुशी मनावता। घरे आइल सरस्वती माई सब खुशी मनावता। रिकॉर्डिंग बाय डीडी प्रोडक्शन हाउस सकरी 97 084 45 722।